देख ले, इब ताईं चूल्हे में आग ना सिलक ली। इन गोस्यां ने देख ले, रात ल्या के कट्ठे करे थे, न्यू के न्यू पड़े हैं। ओ पांडे, ए बोडिया, ए मधु, ए खड़ी हो ले, क्यों थारा नाश हो गया? ए 10 बज गया, दोपहरा दिन हो गया। इब तई मन्नै चा की घूंट ना मिली सै। एक तेरे बाबू ने देख ले, तड़की तड़क रुक्के मारण लाग जागा। एक ने चा चाहिए तड़की तड़क, बिना चा के तो तेरे बाबू का गू भी ना लिकड़ता। और के, जमा ए शर्म नहीं आंदी। इब इसने नींद नहीं आवे सारी रात, इसमें म्हारी गलती है के? हम तो सोवांगे वार ती। के हो गया बाबू? करम फूट गए मेरे। अरे न्यू तो देख ले, कम से कम दो टिकड़े घाल देते मेरे, अक इन गोस्यां ने फोड़ के खाऊं। क्यों थारी शर्म भाजगी सै? दुनिया के बालक तड़के उठ के काम पर जा लिए, अर तम इब ताईं सूते पड़े सो। ये खाण ने ना देंदी थमने। काम तै करना पड़ेगा बेटे। देख बाबू, काम करो या ना करो, पर तेरा नाम तो चला ए देंगे। अरे इन हमने के निठाली छोड़े हैं, काम तो लेवे हैं। नाम तो मेरा बहुत चल रहा। अरे तम कुंगर पैदा हो गए, नास के मेरा नाम तो मेरा धरती शिखर पर चढ़ रहा है। हैं? आए, ये कम से कम न्यू तो देख लियो, सबके माणस काम पर जा लिए और तम इन्हें इब तई लिया पड़े सो भीतर। न्यू मेरे कमाई तै कब तक गुजारा होगा थारा? देख, बुढ़ापे में बुड्ढे की कुकर शर्म भाज रही है। शर्म तो आंदी है ना, किसी किसी बात करण लाग रहे है। नू ना दिखदा तने, बहू स्यामी खड़ी। जे मन्ने बेरा होंदा नी इनके घर में इसा बुड्ढा है, मैं तो ब्याही ए ना आंदी इस घर में। बाबू, मान जा ना तू, तू ये शर्मा ले किमे। ले बाबू, के बात कर दी, रोटियां की बात सै ना, मैं बना के दे दूं तने। शाबाश, रै वाह, रांड के गुलाम, इनका सतीर घालोगे के? मैं पो के दे दूं बापू, रै डूब के मर जा रै, तुम काम करोगे, ये सुत्ती सोवेंगी। बाबू, तू आम खा ने गुठली क्यां तै गिणन लाग रहा है? तन्ने तेरी रोटी मिल जाएंगी, चाहे तेरे बेटे पो के द्यो, चाहे तेरी बहू पो के द्यो। इसने तो मजा आवे है, बहू आगे लड़ती आणा। शर्म भाज री कती ए। हाँ, शर्म भी मेरी ए भाज री है। ये थमने शर्म ना आंदी? देख की ढाल सुसरी आगे पल्ला खोले पड़ी। ये तम ओला ना कर सके, ले मैं कर ल्यूं ओला थारे तै। काम करया पाओ थमने। लुगाई घर की लक्ष्मी हो सै। बेटी तड़के उठ्या करे, राम के नां ल्यो, फिर रसोई तैयार करो। क्यों तमने मेरे घर का मलियामेट कर दिया? और तू इन्हें समझा नहीं सकता के? क्या समझाऊं बाबू, तू एक काम करे, इनकी ढाला लाली लिपस्टिक लाण लाग जा, लत्ता भी उढ़ा दूं, ल्याऊं लत्ता भीतर तै ठा के। भीतर तै लेण की क्या जरूरत है, मेरे लिए चुन्नी दे दे, ओढ़ लेगा। अरे रुक जा ना, क्यों फालतू बोल रही है? तू तो बोल ले खड़ा भूत बन के ने। के बोला, के बोलो भाई? हाँ? और रच, रच, के बोलण जोगा सै यू? और के बोलण जोगा थमने ही छोड़ रख्या सै? हैं? ये कफराने मत बको। वह चली गई ऊपर, जिसकी दाब थी थारे ऊपर। और वह सही कहा करती, अक मेरे मरे पाछे तू ज्यादा मत बोलिए, जिसा मिले रूखा सूखा खा लिए। राम प्यारी, तेरी बात सच्ची पाई। देखो, क्यों डोंडरे करण लाग रहे है बाबू, शर्मा ले किमे। ठीक है सै बेटी, मैं शर्मा लूं, एक अधलग धरती में बड़ूं, शर्म करदा करदा मैं तो आड़े तई आ लिया, पर थमने थोड़ी भी शर्म नहीं आई, इतनी रत्ती भर भी। ए, इसका काम करोड़ा कोन्या, इसका और एक में मरज सै। इसके जब वा राम दुलारी वा याद आवे ना, यो न्यू डोंडरे करया करे तड़के तड़क। तो भी इतना बन्नो कड़े तै ल्या के द्यां मैं? बाबू, मेरी माँ तो राम ने प्यारी हो ली, इन और बझवावै तू आड़े तै, म्हारा और बस्या बसाया घर उजड़ेगा। फिर यो रोटी बनाऊगा, मैं दाल बनाऊंगा और तू नखरे झाड़ेगा। बाबू, आज का टाइम किसा तने बेरा है, वो जो तने आधा किला म्हारा छोड़ रख्या है ना, उसने हम बेच देंगे, वो इन तै दे देंगे, ये जाती रहेंगी और आपां ठंठरास रहेंगे। के ठंठरास रहेगा? किले कानी तै नजर भी ना कर दिए। वो किला थारी माँ के नाम सै और वो मेरे नाम करके जा रही। थमने नहीं मिलता उसमें तै भोरा भी। अरे, ये बात चाकी पिसण की। अरे, के धमकी दे सै तू मने? हैं? इनके डर तै रहूंगा मैं, इनके डर तै जीऊंगा मैं। ये सांस कहेंगी ले ना जब मैं सांस लूंगा। वाह, बहुत बढ़िया। अरे, नुए ओड़ जोड़ करे थे, नुए पाले पड़ोसे थे, अक बाप कै जूत मार, जूत मारियो जड़ जड़ के। अरे क्यों थारी शर्म बाजगी? ले जाओ भीतर, ले जाओ। थारे जुम्मे कोई काम नहीं। 3000 रुपये पिलसण के मिले सै। अरे वे भी तम मेरे बटुए में नहीं छोड़ दे, के मेरा गू खा के मानोगे? तू इब्बे म्हारे स्यामी इतना बोलण लाग रहा, पाछे तै के के कहंदा होगा पड़ोसियां नै, इब के तेरी आवाज ना जांदी होगी? उननै के सुणदी ना होगी पड़ोसियां नै, तू आड़ै चिल्लाण लाग रहा, ऊं तै इस पै चाल्या नहीं जांदा, इब देख कुकर बोलण लाग रहा। ए, मैं तो फांसी खा के मरूं हूँ और चिट्ठी में इस बुड्ढे का नाम लिखूंगी, जब इस कलेश का पैंडा छुटेगा। मैं क्यों मरूं इस बुड्ढे खातर? मैं तो अपणे घरां जाऊं, इब करे अपना झोला तैयार। उठ जा परे नै, काम करनी तू क्या है काम? करवा दिया ना बाबू तन्नै वो एक काम, रुसा दी ना वे, आंगा बनानी पड़ेगी इबे। इब बिक गया बचा आधा किल्ला भी, इब कर लिए के करेगा? किल्ला, किल्ला नहीं बेटे, तम मन्नै भी बेच दो। अरे जब मेरा इस घर में रहना इतना दूभर हो रहा सै, मैं छोड़ के चला जाऊंगा इस घर नै। दे दो आखिरी निशानी अपनी माँ की मेरे तै, मैं इस घर तै लिकड़ जाऊंगा। तम रह लियो सुख तै बेटा। हाँ, माँ की निशानी, ये दो निशानी मेरी माँ नै दे के जा रही है। इनके तन्नै बड़े ताजमहल खड़े करवा दिए। अरे किसे लायक हो तो थारे खातर ताजमहल तो मन्नै पहले खड़े करा के, हैं? न्यू नुआ की कमाई, कमाई कर करके मन्नै यू महल बणाया था। मन्नै न्यू नहीं बेरा था अक मैं एक दिन भी भीतर नहीं बड़ सकता रामप्यारी के बिना। अरे रहण दे ना बाबू, जीणा हराम कर रहा है हमारा। चल रे। के बात? तू जा थी रे अपणे घरां? हाँ, तू तो चाहवै नू है मैं अपणे घरां चली जाऊं, नू ना जाऊं मैं, ठीक है? जब देखो तड़के सांझ यो बूढ़ा चिल्लाता रहवै म्हारे ऊपर, के काम ना करती मैं बताइए? झाड़ू, पोछा, बर्तन, तड़के सांझ के टिकड़े, ये फेर लत्ते धो। भीतर तो इतनी बड़ी बड़ी फह करी थी, मैं अपना बैग पैक करूँ हूँ, नू करूँ हूँ, मैं चली जाऊंगी, मैं उल्टी नहीं आंदी हूँ। इब क्यों है तेरे? हाँ, नू ना जाऊं मैं तेरे कहे तै, ठीक है? जो जी करेगा वो काम करूंगी, और जितना होगा ना उतना ही काम करूंगी। अरे काम की तन्नै नाटै कौन है? तू एक बार मन्नै बता तो है के काम, मैं कर दूंगा। मैं क्या खातर बैठा हूँ अड़ै? जा फिर, लगा झाड़ू, आ पड़ी उड़ै कूण में झाड़ू। मार दूंगा, पर जब तू ये धमकी देवे ना, मेरा दिल घबरावे है। अरे मेरा बाबू बूढ़ा आदमी है, पर उसका भी देख लिया करो। तड़की सांझ थारै तो बूढ़ा, बूढ़ा, बूढ़ा हो ही रहे है। वो तड़की तड़क चिल्लाण लाग जा म्हारे ऊपर, वा बुढ़िया तो मरगी, इन्नै आड़ै छोड़गी। मेरे तो करम फूट गए इस घर में। तेरा रोना किस चीज का है? काम का रोना है तेरा? चल, मैं करवा दूंगा तेरी गेल्यां काम लायक के नहीं। अच्छा? हाँ, मैं करवा दूंगा। चल, तन्नै काम बताऊंगी, चल। चल। हाय रामप्यारी, क्यों छोड़ के चली गई भला? बुला ले मन्नै भी अपने धोरै। एक निशानी थी तेरी, वाए बाळकां नै घर में तै फेंक के मारी। ये बता मैं कित जाऊं? ओ ताऊ, राम राम। के बात होगी? क्यों छोटा काळजा कर रहा है? के दिक्कत आएगी? दिक्कत तो सारी है बेटा। के हो गया? भाई, के बताऊं, तेरी ताई बुढ़ापे में मन्नै छोड़ के चली गई। अरे बहू बेटे मन्नै देख के कती राजी नहीं रहे, कती राजी नहीं, जूत मारै मुंह पे बेबे के। ताऊ, या तो होया ए करै। तेरी ताई चली गई, वा रह रे, तन्नै संभाल ले रे। अर बहू बेटे का तो इसा ए मामला है। ये बूढ़े इतने वृद्धाश्रम में नूए कोई ना पड़े, ठीक? या नौबत आवे है जब ये मामले होवे हैं। अर तेरे तै एक बात बताऊं? हाँ भाई, सलाह देणी ए तो बहुत आवे सै, अर मेरी स्थिति तो इसी हो रही सै, जो भी कोई सलाह दे सै, मेरा ऐसा जी करे कि उनकी सारी बात मानूं। फिर ये उनसे वह बात कहे, या बुढ़ापे में शोभा नहीं देंदी। ताऊ, बात तो तन्नै इसी बता दूंगा, खड़े खड़े देखेंगे तन्नै, ठीक? बहू भी कोडी कोडी हो जाएंगे और छोरे भी कोडे कोडे हो जाएंगे। मेरी बात मानो, ब्याह कर लियो दूसरा। ब्याह? हाँ। अरे बेटे, अरे लोग के कहेंगे रे? ताऊ, बात इसी है, लोगां का काम है कहना। चार लोग तो चार बात कहते रहते हैं, ठीक सै। ये भी या हालत हो रही, या हालत ना होएगी, टाइम पर रोटी मिल लेंगी, धोए लत्ते मिल लेंगे, अर वे कोडे कोडे हांडेंगे। यो काम कर ले, मेरी बात मान ले। अरे कुकर मान ल्यूं बेटे, इस उम्र में मैं ब्याह करवांदा अच्छा कोनी लगदा। या उम्र तो मेरे पोता पोती की लाण की सै, अर मैं ब्याह करवा लूं। ताऊ, बात इसी है, इब तो एक रिश्ता है हाथ में, बहुत दुखियार लुगाई है, घणी सूधी, घणी शरीफ। लोग एक्सपायर हो गया था उसका, अर कती हाथ की बात सै, अगर तू कह तो आगे बात बढ़ाऊं, ठीक सै? अच्छा रे। हाँ। इस उम्र में मेरा ब्याह हो जाएगा? ओ ताऊ, हो जाएगा, क्यों ना? पर न्यू बता, खर्चा कितना का होगा? कुछ खर्चा नहीं ताऊ, तेरी हालत देख के, तेरे बालकां नै जो तेरा हाल कर रख्या है ना, घणी दया आगी तेरे पे। ठीक सै, यो काम तै न्यू ला ले, जो तेरा खर्चा लागेगा वो ही लागेगा, और कुछ नहीं। मन्नै नहीं चाहिए इतना एक आना भी। ठीक सै भाई, मैं तन्नै सोच के बता दूंगा, बेरा दे दूंगा तेरे तै, हैं? एक बार और देखूं बहू बेटियां के मैं हांड के, हैं? बाकी मन्नै स्थिति मुश्किल लग गई। ना, हाँ। सुधरणिया तो ताऊ कदे बिगड़े कोना, अर बिगड़निया कदे सुधरे कोना। यो काम कर दे, कति सीधे हो जाए, कति सीधे। ठीक सै भाई, एक बार बालकां आगे थोड़ा जिक्रा करके देखो। पागल हो रहा है के? बालकां आगे जिक्रा नहीं करना, सीधे खड़े पाणे चाहिए माला पहरे। ठीक, जब तो बेरा पाटेगा उननै। अर मैं चालूं हूँ, मेरे तै फोन पर बता दिए। ठीक सै, सोच विचार के, हालत बहुत खराब है तेरी। कह तो यो छोरा ठीक था, जै मन्नै यो काम कर दिया ना, तै बालक अर ये बहू अपने आप सीधे हो जाएंगे। हैं? मन्नै दो रोटियां का सुख हो जाएगा, फिर अपने बहू बेटा अपनी इसी तिसी कराओ। हैं? ले पकड़, ये बर्तन मांज दे। बर्तन मैं मांजूंगा? हाँ, मैं मांजूंगा। बेरा ही पाटेगा थमनै, घर में के काम करां अर के नहीं करती। क्यों, म्हारा काम करेगा तो कोई फायदा है कोन्या। अरे, इस घर में मैं एक शर्त पर रहूंगी, घर का सारा काम तन्नै करणा पड़ेगा, जो भी मेरे हिस्से में आवै है। कदे तेरा बाबू सुणाण लाग जा है, कदे तू सुणाण लाग जा है। हम तो किसी और काम खातर बणे ना रही, है ना? बावली, देख, ये काम तो थारे अच्छे लागे हैं, पर के करां, मजबूरी है, हमने घर बसाणा है। बाबू की बात तन्नै घणी सीरियस लेगी भाई। मन्नै सारी सुणै है, और उस बुड्ढे का तो जिक्र ही ना करे मेरे आगे। बेरा ना सबेरे सबेरे संदूक में तै के काढ़ के ले गया है, ओट पोटली बणा रहा था, इब बेरा ना के कहाणी रचैगा वो। खड़े हो ले। जाऊं हूँ। और तगाजे तै मांज दिए बर्तन, फिर लत्ते भी धोणे हैं। मैं इनको जा हक नहीं जांदा। जाऊं हूँ, लत्ते भी धोने पड़ेंगे। बाबू का चमचा। अरे पांडे, अरे यो के करण लाग रहा तू? अरे वो तेरी भाभी की थोड़ी तबीयत खराब सै। अरे न्यू बता, उसके दुख की घड़ी में मैं साथ ना दूंगा तो और कौन देगा भाई? ये बर्तन न्यू धोऊं था। कोन्या भाई, तू तो कति पूरा जोरुआ गुलाम हो लिया। अरे तेरे नै देख के वा मेरी बहू और मेरे पीछे लागेगी। घणा स्याणा ना बणै, इब तू के उड़ै मंत्र पढ़ै था? अरे वो तो बस ये थोड़ा वो गंदगी थी, मतलब कोई बाहर तै आवे, अच्छा कोन लगता है। घणा स्याणा ना बणै, जोरुआ गुलाम मन्नै बतावै है। ना, ना भाई, कोन्या पांडे, या बात नहीं जमी। गलत बात है तेरी यार। के चाह फिर तू? घर उजाड़ ले मैं। करण खातर आ रही हूँ मैं? मैं क्यों नहीं काम करती? भाई मेरे, आजकल उन्ने की सरकार चल रही है। अरे रहण दे यार, तेरी बहू मैंने इब देखी थी, वो फोन चलाण लाग रही बैठ के। तबीयत खराब तो मेरी बहू की हो रही है। अरे भाई, तू बड़ा भाई है, तन्नै ये काम शोभा नहीं देंदे। तू नू गुलामी करेगा तो मेरे गेला के होगा फिर? नू मेरे कानी भी देख ले थोड़ा। आदमी का काम होया करे बाहर तै कमा के ल्याणा, अपणा ऐशगिरी करणी, मौज लेणी और अपणा बहू तै अपणा सारा खर्चा दे देणा, अपणा घर चलांदी रहेंगी, घर का काम करती रहेंगी। इब तू यहीं भी काम करेगा तो क्यूकर काम चालेगा भाई? ओ भाई, मेरी सुन ले, एक तो थोड़ा मंदा बोल, जब उसने सुनगी ना, तेरी तो करड़ाई आवेगी, गेला तू मेरी भी लेवावेगा। अरे भाई, घर बसाण ती थोड़ा बहुत तो करना ही पड़या करे। अरे मेरे भाई, चल कोई बात नहीं, पर मैं नू कह रहा हूँ, तू घर में बड्डा है, अर बड्डे भाई नै ये काम शोभा नहीं देंदे। इब तन्नै देख के ना वा मेरे आली मेरे सर पे चढ़ेगी। अरे फिर के करूँगा फिर मैं? अरे फिर के हो गया, थोड़ा रल मिल के काम कर लेणा चाहिए आदमी नै। अरे भाई, तेरे पै कोन्या शोभा देंदी ये चीज, तू गलत शिक्षा दे रहा घर में। अरे अपने घर का काम करण में गलत शिक्षा है या? अपने घर में कोन्या कहंदा, मैं नू कह रहा हूँ, ये बर्तन क्यों मांजै है? और थोड़े काम है के बाहर करण के? कमा के ल्याण ले रहे, वो थोड़ा है के? अरे इब इसनै क्यूकर बताऊं कि मेरे ऊपर के बीत रही है। ठीक है भाई, आगे कदी ध्यान रखूंगा। अरे मेरे भाई, लुगाई होया करे पा की जूती, इननै घणा सर पै चढ़ाया करदे, ये सर पै चढ़दे कान में मूतेंगी। अरे, तू अपने भाई नै कती हल्के में ले रह्या के? यार, तेरा हाल तो यो बता रहा भाई। अरे, मैं उसकी कती रेल बना के राखूं, जाके देख लिए, कमरा में कचाकच साफ पावैगा। ओहो, आप यो के करण लाग रहे हो? मन्नै नाटी थी रे, मैं आप साफ कर लूंगी बर्तन। देख ना देवर, तेरा भाई तो कती बावळा हो लिया। जिस जिस काम नै मैं करण चालूं हूं ना, उसे की कौली भर ले है। या तो भाई गिरगिट तै भी भुंडी है, एक मिनट में रंग बदल गई। के सोचण लाग रहा है? कुछ नहीं, मामा तन्नै को ना देख, तेरी भाभी कती 100/100 ठीक है भाई, कती देख, मेरे पै ना करावै काम कुछ भी। फिर भाई तू यो काम करण क्यों ला रहा भाभी? यो क्यों काम करण ला रहा बैठ के यो? या बात तो मेरे समझ में ना आ रही। सोए पाछे तो इसनै नींद आंदी ना, अर रोटी खाए पीछे इसनै भूख लागदी ना। मन्नै तो इसा लागै है इसका दिमाग में कोई कीटाणु बड़ रह्या सै। ओहो, इस उम्र में भाई कै या बीमारी। भाभी, टाइम रहंदे भाई का इलाज करवा ले किसी बढ़िया डॉक्टर पै। सही कहे देवर, इसकी अजीब सी हरकत सै ना, मन्नै भी परेशान करण लाग रही सै। देवर, इब एक काम कर दे तू, कोई बढ़िया सा डॉक्टर बुला ल्या, इतणै मैं ये बर्तन साफ कर दूं हूँ। ठीक है भाभी, मैं जाऊँ हूँ, किसी बढ़िया डॉक्टर नै देख के आया। अरे रहण दे, मेरा कुछ ना हो रहा, मैं ठीक हूँ कती, कितै ना जावै तू, समझ्या कर यार मेरी। इब तो लाग्या मन्नै कुछ पक्का हो रहा भाई कै, मैं यूं गया और यूं आया। अरे रहण दे, उल्टा आ जा। ये क्या था? गलती होगी मेरी, तो मैंने ना घणी हवा बनावै था अपने भाई आगे। ना, मैं कुछ भी ना कहूँ था, हाँ, माफ कर दे, माफ कर दे। हैं? कोई ना। तन्नै तो खौफ ए नहीं रहा मेरा। गलती होगी। अरे तो कोड बकाई थी मन्नै, कमरे में आ जाइए, मेरे पां दबाणे हैं, इब तक इन बर्तनां पे पड़्या है। मन्नै तावळा मांज ले। मांजण तो लाग रहा। कमरे की भी सफाई करनी है फिर। आऊं। आऊं हूँ। इसतै तो बढ़िया ब्याह ना कराता ना, कुंवारा ही ठीक था। अर सुण लो रे लोगो, किसे नै सही ए कही है, ब्याह का लाडू जो खावै वो भी पछतावै, अर जो ना खावै तो कती ए पछतावै। अर जितना ब्याह में मन्नै खर्चा करया ना, इतने की तो मैं बिहार तै 15 ल्याता, 15। अर हर साल एक नै चालती कर देता। जैसे मेरे हालात देख लो तुम, धोबी का कुत्ता, घर का ना घाट का। यो लाग्या तो म्हारा ए बूढ़ा है, यो आड़ै के कर रहा है? इब यो प्रसाद मांग के खावैगा कि भीख मांग के खावैगा? आज इसनै आजमा के देखूंगी। यो ए बड़ा बोलै सै ना, मैं तो किसे की चुगली ना करता, आज इसनै देखूंगी। ताऊ राम राम। हाँ बोडिया, राम राम। तू आड़ै के करै है? के करूँ था बेटा, अपणे पिछले कर्मां नै रोऊं सूं बेटी। ताऊ? तन्नै तो धक्के धुक्के दे के बाहर काढ दिया। ओ, किसनै करया ताऊ नू? छोटे आली नै, बड्डे आली नै? के बताऊं बेटा, दो बाळक सै, दो बहू आ री। छोटी की तो बस बूझे मत ना। छोटी तै पक्की माँ की नाईं सै। बेरा ना मेरे हाथ तै के कसूर हो गया था जो मैं ब्याह ल्या। है माड़े खानदान की, घटिया खानदान उसका, छोटी बहू का तो। हैं, बड़ी नै तो समझा ल्यूं, पर छोटी 13 ताळी बेटी, 13 ताळी। थमनै सूधी लागदी होगी। ना ताऊ, इसी तो कोन्या, मन्नै काल वा फेटी थी, बहुत बढ़िया बोल्लै वा तै। हाँ बेटा, थारे आगे तो बोलेगी, और अपणे लक्षण क्यों बताण लाग्गी वा दूसरयां तै? मन्नै बेरा सै बेटी, मेरा जी जाणै। ए तेरी ताई के मरे पाछै मेरी वा दुर्गति बिरान हो री सै बेटी। दो रोटियां का भी मन्नै सांसा हो रहा सै इस घर में। हैं? मेरी ये प्रॉपर्टी, मेरी ये जमीन, मेरी ये धरोहर। हाँ ताऊ, या तो बहुत गलत बात सै। नू ना करना चाहिए। बता, बुढ़ापे में बूढ़ा आदमी कड़ै जागा? किसनै करया यो काम? छोटे आली नै काढ्या तू घर तै बाहर, अक बड्डे आली नै? ए बेटी, बहू तो दोनों ही खराब सै। छोटी की तो बस बूझे मत ना, माड़े खानदान की। ले मजाल ए इतनी भी बात अपने ऊपर आण देंदी हो। कती न्यू तीसरे दिन झोला ठाए खड़ी रह सै बेटी। ए मेरा जी जाणै सै, जुकर मैं उस घर में पड़्या सूं, हैं? नहीं तो मैं तो कती शिकल देख कर राजी नहीं उसकी, छोटी की तो। ताऊ, फेर के सारी ए गलती बहुआं की सै? किम्मे तो बात होगी, एक हाथ तै ताली थोड़ी ना बाज्या करै। बेटी, तन्नै नी बेरा, बाजै सै एक हाथ तै ताली, बजा के दिखाऊं? ले ले, बाजी कि नहीं बाजी बेटी? बता, इसमें मेरा के कसूर? दो रोटी मांगूं, उसमें कलेश, चा की घूंट मांगूं, उसमें कलेश। ये देख, ये इस बुढ़ापे में मैं लत्ते भी अपने आप धो के पाड़ूं सूं बेटी। बता, म्हारे नाम का कितना जहर भरया पड़ा है इसके भीतर। आज इसने देखूंगी मैं, बोलण दे आज इसने जितना बोलना है। ताऊ, पर या तो तेरी गलत बात सै ना, तू किसे के भी आगे अपनी बहुआं की बुराई करे। ए बेटी, मैं बुराई नहीं करता, अर बुराई करूँ तो के झूठ की करूँ सूं? ए बेटी, मैं तो नू कहूँ उनका नाश हो जाए, नुए जाए बिना औलादां, हैं, जिसा मन्ने सीळा पाणी प्या री सै। ए मन्ने बेरा सै मेरी छाती पे क नू सांप लोटे सै। जे थारी ताई आज जिंदी होंदी ना, तो मन्ने ये दुख नहीं देखणे पड़ते। अच्छा, के कह था बुड्ढे? हम तन्ने टिकड़े कोन देंदे, हैं? रोज तू तो टिकड़े पाड़े, प्रेस करके तन्ने हम लत्तड़े देण लाग रे। और तू? बोडिया, तू थी के? हाँ। मैं तन्ने नहीं कहूँ था। अच्छा। मैं जिक्रा कर रहा था उस रामफल की बहू आ रही उनका। अच्छा। कति नाश जा रहा सै बेटी उनका, तै कति बुरा हाल सै। तू घरां आइए, तन्ने घरां देखूंगी, आज तेरा फैसला करके मानूंगी मैं। उसने भी बताऊंगी, बहुत बाबू बाबू करता हांडै ना वो, तन्ने देखूंगी मैं। ले। ए फिर के न्यारी झूठ बोलूं सूं मैं? मन्ने बेरा सै ना मेरे गेली के बीत री, और बताऊंगा, लोगां आगे बताऊंगा, थमने पूरा बदनाम करके मरूंगा, इतने मैं भी कति नहीं मरदा। ये देख, ये छोड़ के जा री धरोहर मेरी खातर तै। राम राम जी दोस्तों, आरजे देसी फिल्म पे हम वीडियो बनाने लाग रहे हैं और शूटिंग करते करते इतनी रात हो गई है, तो मेहनत आपने म्हारी दिखण लाग रही है। बस आप ना वीडियो ने शेयर करण का जोटा और ला दिया करो और बढ़िया बढ़िया कमेंट करा करो। इतनी मेहनत हम सिर्फ आपके खातर करें हैं, आपके मनोरंजन के लिए करें हैं। चैनल ने सब्सक्राइब कर लो दोस्तों, जिसने नहीं करा है, ताकि म्हारी जितनी भी आने वाली वीडियो हैं आपने इस चैनल पे दिख जाएंगी नोटिफिकेशन में। बोलो लाला जी। पारिवारिक नाटक है, हंसी मजाक से भरपूर है भाई, तो आप नाटकों का आनंद लें। हमारा जो आरजे देसी फिल्म है, उसको सब्सक्राइब करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करया करो भाइयों, ठीक है ना। और कुछ स्थायी कलाकार जो थे हमारे जा लिए, बाकी ये बचे थे, हम तो आप तै प्रार्थना कर रहे हैं। तो आपके सब्सक्राइब करने से, शेयर करने से हमारा हौसला बढ़ता है। तो आप भाइयों से ये प्रार्थना है कि वो हमारे नाटकों को आरजे देसी फिल्म पर देखें, व लाइक और शेयर करें। जय हरियाणा। जय हरियाणा। जय हरियाणा।